<laughs> <तुमारे था। नहीं। laughs> प्रोडक्शन बहुत ज्यादा होता होगा फिर होता। तो नया नया चालू हाँ, बाद में और कुछ हाय अरे नमस्कार मी गणेश तुम्हाला सर्वांचं स्वागत करतोय आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सध्या मी आहे उजना इथे तर मित्रांनो इथे एक फार्म आहे आणि या फार्मला अगोदर पण आपण भेट दिली होती पण संध्याकाळ झाला होता त्यामुळे आपल्याला ओझरती भेट झाली होती आणि आता आपल्याकडे वेळ आहे आणि खास या फार्मला भेट देण्याचा उद्देश हा आहे की इथे यांनी काय काय सुरू केलेलं आहे म्हणजे सस्यपालन वगैरे केलेलं आहे कोंबडीपालन आहे आणि थोडंसं शेळीपालन आणि शेतीला जोडधंदा असा काहीतरी ह्यांचा उपक्रम आहे मित्रांनो तर छान असा उपक्रम वाटला तर याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती द्यायची होती त्यासाठी हा व्हिडिओ शूट करतोय तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा व्हिडिओ आवडला असं की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा थँक्यू थांक थँक्स फॉर वॉचिंग तर मंडळी इकडे आहेत खूप साऱ्या कोंबड्या आणि समोर उखंड उखंड आहे आणि मुक्त संचार पद्धतीनं हे लोक कोंबड्या सांभाळतात नाव काय म्हणलं तुमचं शादुल शादुल शेख शेख अच्छा किती वर्षापासून करताय तुम्ही आ, एक वर्षापासून करताय एक वर्षापासून आणि हे म्हणजे शेड वगैरे बांधण्यासाठी तुम्हाला किती खर्च आलाय अपने गोरन का बकरिया है भाई भैंस अपने जो खेती खेती में है ना। है, हाँ। पूरा जोड़ धंधा जोड़ धंधा अच्छा कितने अभी मुर्गिया कितनी है मुर्गिया अपने पास सब मिला के तीस है छह मिला के पचास एक बच्चे रहेंगे पचास एक बच्चे है घर पूरे घर क्या प्योर गावरा नहीं है ना प्योर गावरा अच्छा और अंडे रोज अंडे कितने मिलते हैं, रोज आट, दस, जैसा देंगे, मिलते हैं। और अंडे बेचने के लिए, के लिए के कोई, कोई, जाते हैं। जाते हैं। कितने को एक अंडा देते हैं बीस रूपए बीस रुपए फायदा है ना बहुत सारा फायदा है किसी को चाहिए होंगे मुर्गियाँ और छोटे छोटे बच्चे तो बेचते क्या आप अच्छा फिर आपका कॉन्टेक्ट नंबर बताओ आपका नाइन सिक्स ओके थैंक यू खरगोश भी है आपके पास हाँ खरगोश चलो दिखाओ थोड़ा सा खरगोश किस लिए पाल रहे बेचने के लिए बेचने के लिए तो चालू करें आप लोग खरगोश अच्छा एक नंबर है ये क्या इस, इनको क्या लाइए सोयाबीन का ये है है ही है? अच्छा इतने ही है क्या अच्छा दो चार छः सात आठ नौ और एक नहीं दिख रहा ना? बच्चा है ना ये गौरान के जैसा दिख रहा है आ, ये, का है। आ, ये किसका है बच्चा अच्छा लाल -ला महीने में जनती है हर डेढ़ महीने में डेढ़ महीने में चार चार पाँ, चार पाँ बच्चे ओके। और ये खरगोश बेचने के लिए भी है ना बेचने के लिए अच्छा कैसे देते दे आप ये, ये ये है ना? ये जोड़ी चौबीस सौड़ी अच्छा बारह सौ रूपए अच्छा हजार जोड़ी है। ऐसा है क्या किसी को चाहेंगे तो आपको कॉल करेंगे आप मिल दे सकते हैं ना ओके बच्चे है मुर्गी के अभी है तो पूरे बाहर छोड़े वाले हैं कितने कितने दिन का है ये बच्चा ये पच्चीस दिन का पूरे पच्चीस दिन का एक ही बच्चा है क्या और नर है क्या मादी है ये मादी है मादी है क्या हर डेढ़ महीने में बच्चे देते हैं डेढ़ महीने में बच्चे अरे वाह अच्छा है ना इनका प्रोडक्शन बहुत ज्यादा होता होगा फिर ज्यादा अभी तो नया नया चालू चाल हाँ बाद में और कुछ करने का है क्या हाँ, क्या बोलते हैं है क्या टर्की का प्लान है क्या प्लान गिनी फॉल ना हाँ जी। ओके इसके अंदर ही पूरे मुर्गी भी डालते क्या हाँ तो बराबर बराबर कितने मादे और कितने नर है इसमें चार मादी है और पांच छह नर है पांच छह नर है क्या ठीक है ना बहुत सारे बच्चे हो सकते हैं इसके ये मादी बहुत पसंद आई मुझे नर, नर, नर है क्या मादी वो है लाल सफेद है। ये जनी ने आज पांच छह दिन हां अभी प्रेग्नेंट है गई है वो भी प्रेग्नेंट है वो सफेद वाली हां दम से दम से दम से इसका पेयर कितने को देंगे ये पेयर बारह सौ अच्छा है लामतपुर हम्म अभी बच्चे कितने हैं आपके पास भैया बच्चे कितने हैं आप पचास है क्या मुर्गी और बच्चे की बच्चे और मुर्गी ऐसा बेचते क्या नहीं किया ना पर बेच सकते ना हां तर मित्रांनो इथे जनावर वगैरे बांधली जातात आणि या, या खुरा मधे इधर इधर आप मुर्गी मुर्गीपुर एक खुंड ना ये कितने को आप? ये आपने को पाँच हजार पूरा बड़ा है ना आ, कि, इसमें कितने मुर्गिया ये बैठ सकते इसमें पचास एक मुर्गा बैठ सकता है आराम से पूरे पचास से पचास बैठ सकते ऊपर पच्चीस नीचे पच्चीस अच्छा दो मंजिला है ना आ, दो मंजिला बराबर तर मंडळी मस्त असा फार्म आहे मला तर खूप आवडला कारण पाठीमागं शेती आहे आणि शेतीतून या जनावरांची जी विष्ट असते म्हणजेच जे शेणखत वगैरे आहे ते इथं टाकलं जातं आणि शेणखतावरती हे पूर्ण फ्री रेंजमध्ये दिवसभर कोंबडे सोडले जातात मित्रांनो आणि पाठीमागा शेती पण आहे बाहेर इसके बाहेर नाही जोडते ना आहे सगळ्या इनको और कुठ क्या क्या क्या, क्या खिला ऐसा क्या ये इधर उकंडा होने के वास्ते ज्यादा अच्छा होगा ना आपको ज्यादा पैसे नहीं लगते होंगे इसको फीड कराने में कराने ऐसा कुछ फीड वो नहीं लाते ना नहीं, नहीं, बाहर, से? बाहर से कुछ अच्छा ठीक है ना आ, और शेर पालन भी किया ठीक है ना और कभी तो भी मिलेंगे मुर्गी एक मुर्गी कितने को देते? एक मुर्गी आठ सौ नौ सौ कैसा बारह सौ पंद्रह सौ अच्छा रेट बहुत ज्यादा दिख रहा है आव, आव, कुछ तो भी डालो ना इनको डाल दो चावल भी डालते हैं ना अच्छा पूरे घर पे पहले बाजार से कितने लाए थे बच्चे मुर्गी हाँ और उसके उसके इतने सारे हो गए अच्छा है ना मुर्गा एक ही दिख रहा है अच्छा अच्छा तो। मुर्गे जब मैं आया था तो बहुत सारे मुर्गे थे हम्म डालो अब उनको खाने को

तर मित्रांनो हा आहे बालाघाटचा कारखाना आणि त्या कारखान्याच्या पाठीमागं ह्यांचा फार्म आहे मित्रांनो सस्यपालन गिनी फॉल आता ब्रॉयलर आणि आपल्या गावरान कोंबड्या परत जनावरं आणि शेळी या सगळ्या गोष्टी इथे ते करत आहेत मिक्स फार्मिंग आहे खूप छान आहे मित्रांनो मस्त वाटलं जर तुम्हाला पण इथून काही पक्षी जर विकत घेऊन जायचे असतील तर त्यांनी किंमत सांगितलेली आहे आणि नंबर पण सांगितलेला आहे या नंबरवरती कॉल करा आणि पक्षी तुम्ही इथे येऊन घेऊन जाऊ शकता मित्रांनो तर मंडळी हा होता एक छान असा व्हिडिओ शादुल शेख यांच्या फार्मचा तर इथे बऱ्यापैकी ससेपालन आहे गावरान कुक्कुटपालन आहे शेळीपालन आहे आणि म मशी वगैरे पाळल्या जातात आणि आता गिनी फॉल आणि ब्रॉयलरचे पण या इथे पक्षी आणणार आहेत तर खूप छान असा फार्म आहे मित्रांनो आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि जर तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह होता का नाही हे पण तुम्ही नक्की सांगा मित्रांनो आणि व्हिडिओ आवडला असणं की लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा थँक्यू थँक्स फॉर वॉचिंग धन्यवाद